संगवारी हो, हमर जो समाज हे, वो सिर्फ प्रताड़ित करे बर बने हे का? कि अगर कहीं कोई काकरो घर के बेटी या बेटा बिगड़ गे, तो ओमन ला मनमाना, ओकर हैसियत के हिसाब से ओमन ला पैसा वसूला जाए, या फिर अउ कुछ काम, कुछ चीज़ बिगड़ गे जो समाज के हिसाब से नहीं है, ओमन ला दंड दे बर समाज बने हे का? अउ दंड देवत हो तुमन, लेवत भी हो पैसा लेके, तो वो पैसा के सही जगह यूज़ करो ना। व्यापारिक क्षेत्र में हेल्प करे बर फंडिंग नहीं। आप ला सुन के ताज्जुब होही कि फंडिंग नहीं है व्यापार क्षेत्र में हेल्प करे बर, बहुत बड़े बात है। सिर्फ पान ठेला, चाय ठेला अउ गुपचुप ठेला से हमर काम चल जाही का? अग्रवाल समाज में का होथे कि व्यापार बर उमन हर महीना मीटिंग करथे, अउ अगर कोई व्यापारी अपन दुकानदारी ला बढ़ाना चाहथे, त उमन ला 5 लाख, 10 लाख, 15 लाख के जो फंडिंग है, अगर कोई ला नीड है, तो उमन ला 1% ब्याज में मिलथे। तो हमर समाज में पैसा के तो कमी नहीं है, तो हमर समाज में ये चीज काबर नहीं है? हाँ, यही चीज के जब हमर साहू समाज के कोनो लइका ह टॉप करथे 12वीं म, कॉलेज म, कहीं अउ, त साहू समाज के लोगन मन ओला फोटो खिंचाए बर, ओला सम्मानित करे बर बुलाथे, स्टेज म सम्मान करथे। लेकिन जब उही स्टूडेंट ह जब पढ़ाई करत रथे, त समाज के ओर से का सहायता मिलथे? अउ अलग-अलग समाज हे, जेकर लोग लइका मन ह अगर रायपुर म पढ़े बर आथे या अउ कहीं पढ़े बर आथे, बड़े शहर म जाथे, तो समाज के जो मेधावी छात्र हे, जेमन टॉप लेवल के आथे, टॉप करथे, ओमन ला हॉस्टल की सुविधा रायपुर जैसे शहर म 500 रुपया में कमरा देथे। ये में जैसे बने हे तो कुछ अपन समाज के खर्च से बने हे। राजनीतिक हेल्प भी हाँ, राजनीतिक हेल्प एमे नहीं है। एमे जो ये सामुदायिक भवन है दो ठो इस पीछे में, अच्छा। यही हरे, बाकी सब अपन खर्चे से बने हे। आने वाला समय में साहू समाज की तरफ से साहू समाज के लोगन मन ला का का फायदा हो सकत हे? लेकिन आप ला जान के ये ताज्जुब होही कि हमर साहू समाज के जो भवन जब किराया ले बर आपके समाज के ही कोई आदमी जाही, त दूसरा समाज के लोगन मन बर भी ओतकीच किराया है, अउ साहू समाज के लोगन मन बर भी ओतकीच किराया है। अउ आप ला अउ जान के ताज्जुब होही कि अगर साहू समाज के उही भवन म, जेकर साहू समाज के बर ओतकीच किराया है, अगर वो राजनीतिक कोई कार्यक्रम होही, तो ओकर बर आधा है किराया। त साहू समाज के लोगन मन से आप पैसा लो, ओकर मन बर किराया बराबर। राजनीतिक जो कार्यक्रम होही, जेकर बर राजनीति वाला मन कर बहुत पैसा रहथे, ओकर मन बर किराया आधा। त समाज के लोगन मन ला लूटे बर ही ये बनाए गए हे का? समाज के ये नियम जो है, साहू समाज के भवन बनथे, त वो सब्बो समाज, सब्बो एक-एक परिवार से पैसा जाथे भवन बने बर। अब वही आदमी अगर किराया लेना चाही, तो ओकर बर वह डबल है किराया।